Hello students, welcome. Welcome to English grammar class. A small knowledge about possibility and use of may, can, might. What is the difference? Let us begin the class. Try to understand the concept. Look at the board. The students, those who are new to the channel, please like, subscribe to get more knowledge about English grammar. Ready? Start now. See, may, might, and can on possibility point of view. Whenever you are going to do something and there are some possibilities, ମାନେ ସମ୍ଭାବନା କେତେକ କାର୍ଯ୍ୟ କରିବାର ସମ୍ଭାବନା କେତେ ପ୍ରତିଶତ ଅଛି ଦେଖ କେତେକ କାର୍ଯ୍ୟର ସମ୍ଭାବନା 90% ଥାଏ କେତେକ ସମ୍ଭାବନା 30% ଥାଏ ଆଉ କେତେକ 50% ଥାଏ ए बेसिस रे आमको केतबेले मे यूज करबा जेतबेले 50% पॉसिबिलिटी थबो मु पचारि तुम गारे राम आसीबो किरे तुम कहबो सर मे कम रो अर्थ कोन होला 50% पॉसिबिलिटी राम आसीबो किरे माइट कम बोल तुम कहले मन करो माइट कम अर्थ आसीबार पॉसिबिलिटी बहुत कम 20-30% मिथिले तुम माइट रो यूज करबो राइट तापरे राम आसीबो करे हो सर से ड्रेस पिंध करी ऑलरेडी साइकिल काट सरलानी he can come but the possibility is very high 90% sorry so it is called can so ए हिसाब रे संभावना possibility संभावना रो मात्रा अनुसार केतबेले में केतबेले might केतबेले can प्रयोग करबा कथा ए कथा मु तुमको दर्शाइले तो तुम एबे बुझो हि मे कम रो अर्थ कोन हि माइट रो कम रो अर्थ कोन हि कैन रो कम रो अर्थ कोन तीनटा जाक अर्थ भिन्न भिन्न अटे राइट हि मे माइट कैन ये तीनटा डिफरेंस संभावना दृष्टि तुम यूज करके तुम वाक्य गठन कर पारले इंग्लिश रे राइटिंग रे तुमको निश्चित भाव रे हेल्प होबो ओके स्टूडेंट्स थैंक यू वेरी मच फॉर वाचिंग so please like and subscribe and get more grammar sections videos in my playlist. Go and check. Learn more English. Be a good student.